जय श्री राम, राधे राधे, जय माता जी। तो चले भैया हमारे चैनल में आप लोगों का स्वागत है। तो हम आप लोग के बीच में एक बहुत प्यारा सा नाच गीत लेकर के आई हूँ। अगर आप लोगों को पसंद है तो लाइक करें, शेयर करें, आप लोग सब्सक्राइब करें। ना किए हों, चैनल में आप नए हैं अगर, तो आप लोग ज़रूर कर लें, क्योंकि हमारा वीडियो आप तक ज़रूर पहुँचे। तो चलें आप लोग नाच गीत सुने। अरे के लई कई जाई आजमगढ़ कई पतिया, के लई कई जाई आजमगढ़ कई पतिया, के लई के जाई आजमगढ़ कई पतिया। ससुर जी का भेजी तो सास रिसियाली, ससुर जी के भेजी तो सास रिसियाली। सैया जी का भेजी तो कटी कैसे रतिया, के लई के जाई आजमगढ़ कई पतिया, के लई के जाई आजमगढ़ कई पति, के लई के जाई आजमगढ़ कई पतिया, के लई के जाई। भसुर जी का भेजी जेठानी रिसियाली, भसुर जी के भेजी जेठानी रिसियाली, जेठानी रिसियाली, जेठानी रिसियाली। अरे सैया जी का भेजी तो कटे कैसे रतिया, के लई के जाई आजमगढ़ कई पति, के लई के जाई आजमगढ़ कई पतिया, के लई के जाई आजमगढ़ कई पतिया, के लई के जाई। देवर जी का भेजी देवरानी रिसियाली, देवर जी का भेजो देवरानी रिसियाली, देवर जी का भेजी देवरानी रिसियाली। अरे सैया जी का भेजी तो कटे कैसे रतिया, के लई के जाई के लई के जाई आजमगढ़ कई पतिया, के लई के जाई आजमगढ़ कई पतिया। देवर जी का भेजी देवरानी रिसियाली, देवर जी का भेजो देवरानी रिसियाली। सैया जी का भेजी कटई कैसे रतिया, के लई के जाई आजमगढ़ कई पति, के लई के जाई आजमगढ़ कई पतिया, के लई के जाई। नंदोई जी का भेजो ननद रिसियाली, नंदोई जी का भेजी ननद रिसियाली, ननद रिसियाली, ननद रिसियाली। सैया जी का भेजी कटी कैसे रतिया, के लई के जाई आजमगढ़ कई पतिया, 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 के लई के जाई।